छत्तीसगढ़ कृषि प्रधान प्रदेश हे। इहाँ हर ऋतु अउ मौसम म मनाए जाए वाला तिहार मन म खेती अउ प्रकृति प्रेम अउ कृतज्ञता नजर आथे। दिवाली के दूसर दिन मनाए जाए वाला गोवर्धन पूजा के घलो छत्तीसगढ़ म विशेष महत्व माने जाथे। अही कड़ी म सीएम निवास म गोवर्धन पूजा के आयोजन करे गइस। गोवर्धन पूजा के आयोजन म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल सपरिवार गोवंश ल समर्पित ए तिहार म शामिल होके गोवंश के पूजा कर प्रदेश के सुख समृद्धि अउ खुशहाली बर कामना करिस। पूजा स्थल म गोवंश ल अनेक प्रकार के भोज्य सामग्री ले बने खिचड़ी घलो सीएम निवास म खवा के आशीर्वाद प्राप्त करिस। लोगन ल संबोधित करत हुए सीएम श्री कृष्ण के जीवन प्रसंग के उदाहरण देत हुए गोवर्धन पूजा के महत्व ल बताइस। गोवर्धन पूजा के अपन महत्व। अभी बहुत सुंदर सीएम हाउस में गोबर के गोवर्धन भी बनाए हे, कृष्ण भगवान भी बनाए हे, गौ माता के पूजा भी करेन। इंद्र भगवान ज्यादा कुपित हो गए। कृष्ण भगवान सब गोप ग्वाला ल पकड़ के चीनी अंगठी में गोवर्धन पर्वत ल उठाइस, तो ओकर से बहुत अकन संदेश। वासुदेव जी कहिथे कि हमन ला इंद्र के पूजा करना है। भगवान कृष्ण कहिथे, इंद्र के पूजा करे के बजाय मैं गोवर्धन के पूजा करना चाहूँ, काबर के ये हमन ला, हमर गाय गरुआ मन ला चारा देथे, हमन ला एकर जेन पेड़ है जंगल के, तेकर से फल मिलथे, लकड़ी मिलथे, तो एकर पूजा हमन करबो। ओकर सेती इंद्र भगवान नाराज हो जाथे अउ खूब वर्षा करथे। तो भगवान कृष्ण तेन चीनी अंगठी में गोवर्धन पर्वत ल उठा के एकता के संदेश दे के बताइस कि हम कतको संकट में रहन, लेकिन यदि हम सब एक साथ रहिबो तो चीनी अंगठी में भी पर्वत ल उठा सकथन। ये संदेश भगवान कृष्ण दे हे। तो एक तरफ समाज सुधार के बात भी कृष्ण करे हे और दूसर तरफ कृष्ण भगवान का संदेश दे कि हम प्रकृति के पूजा करन। ये पर्वत हे, पहाड़ हे, जंगल हे, नदी हे, एकर हमन ला पूजा करना है, ओकर संरक्षण करना है, ओकर संवर्धन करना है। तो ये बात के संदेश भगवान कृष्ण। और दूसरा एकर संदेश देथे कि हम एक रहिबो तो कतेक बड़े से बड़े संकट हो जाही, तेला हमन ह पार कर लेबो। ये संदेश आज देत गोवर्धन पूजा आज ओकर सेती मनात।